अरे ओ अब्बक डांडे, डट आड़े। कड़े चाली तड़के तड़के बैग टांग के कांख में? तेरी पाछे तै बोलण की आदत जा नी ना। थोड़ी मोटी शरमा ले, या उम्र तो ये लत्ते पारण की है, किमे ढंग सर के पार लिया करे। क्यों, इनमें के खराबी है? तेरे जमाने के रूख भी जा लिए, कड़े कर क्या करे? जमाने के रूख बेशक जा लिए, मैं तो न्यू की न्यू हूँ। अरे मेरी सासू की, तेरे न्यू का न्यू रहणे ने तो मैं उजाड़ रखा हूँ। देख, आज ना होया बैठ्या सूं, जन ना घर का वो, उस रामफल गेला रोला ना माचो मेरा। फिर इसमें मेरा के कसूर है? तेरा ही हांगा ना डट्या, बीच में टांग अड़ाओगा तो टूटेगी। हाँ, तू तो मेरी सासू की चाहवे न्यू थी, फिरे जावे तू गाला में को मटकदी, बछड़ी की ढाला। जब घर के आदमी न्यू इल्जाम लाओगे ना, तो दुनिया तो कहेगी। अरे ला रखा है, इन चलतरा ने ठीक कर ले मड़े हे। मेरे चलतरा का कुछ ना हो रहा, ठीक है, मैं अपनी जगह ठीक हूँ। मन्ने तू बीच में समझा लिया, मेरे पर लाल माथे कोन कराए जा, मैं मान जा मखा। मैं भी कहूँ, डट जा, बैठ जा आराम तै, ना पड़ जाएगा। मेरी ये गलती है या, खामखा ही बुढ़ापा में दूसरा ब्याह करा लिया, ठीक चाल गई थी रांड। इब बता दे, कसर रह रही हो तो मार धक्के। अरे ललामणे, तेरे गेला कौन जबान लड़ा सके? चाल जा जड़े तने जाणा है। हाँ, तो मैं तो जाऊँ थी बोल वाली, क्यों बोले था पाछे तै? चाल जा, मेरे लेखे कुएं में डाक मार। पाछे तै तो आप टोकण तर नहीं रवे, और फिर मन्ने कहोगा। ओए रे। ओ लाट साहब, सुत्या रहेगा के? अक्षय। के है? टाइम देखिए, के हो रहा है? के टाइम देखूं भाई? के दिक्कत सै, क्यों जगाया हूँ? पर घर की जिम्मेवारी भी ले ले किमे। हाँ, एक कदम तो जिम्मेवारी ले लूं मैं। मन्ने कोन ली एक कदम। तो फिर के हो गया वे? शान दिखाओगे? पढ़ता कोनी मैं। तो पढ़ा है भाई, तड़कन तेरा रिश्ता भी करना है। उन्हें के कहूंगा, के करण लाग रहा है अक्षय? सारे काम तू ही करेगा, माँ बाप तो नहीं बैठे बस। हाँ, सही बात है। मैं कद मना करूँ कि माँ बाप ने करया है, मैं तो उहे माटी में माटी होया रहूँ हूँ। मेरे पे क्यों जोर दिखा रहा है? करे तो अपना खातर करे है, मेरे खातर किमे न्यारा ले आया तू? अक्षय, तू बालक ना रह रहा भाई। बुढ़ा हो गया मैं। अरे नू कोन कहण लाग रहा तू बुढ़ा हो गया? कहना के चाहो तू, सवेरे सवेरे आके मैं ठाया हूँ, आगे आके गाण लग गया, तू बालक ना रह रहा, तू नू कर ले, के कर ले, क्यों भाई? बाबू ने तेरे ऊपर घणी आस ला रखी है भाई। आस तो भाई तेरे पे लगाई, तने नहल कर दी। तो भाई मेरे पर ना होया, ना पढ़या गया। तो तू मेरे ऊपर जोर क्यों दे रहा है? तेरे पे ना किमे करया गया तो? भाई मैं नू सोच रहा हूँ, मैं कामयाब ना होया तो कम से कम तू तो हो जाओगा। अच्छा, तेरा सोचने में कामयाब हो जाऊंगा, पढ़ना पड़ेगा ठीक सै। नू सोचा तो कामयाब हो तो दुनिया हो जाती। तो भाई नू सुत्या रहेगा तो मन्ने नू कोन लगता तू। इब तने मेरे सोण तो भी दिक्कत सही, रात ने क्या बजे सोऊं नू बेरा है? रात ना 2-2 बजे लग पढ़ूं हूँ, वो मन्ने बेरा है, तू देखण ना आंदा। अरे तो अच्छी बात है, तू 2 बजे ती पढ़े है। अरे बूढ़े नू कहा करे ना, सब किमे बट जाया करे, पढ़ाई नहीं बटाया करती, आखिर में वही काम आया करे। ताड़े के बांटना रह गया, ज्ञान बांटे है। भाई, मैं तो नू कहूँ, कुछ जिम्मेवारी ले ले भाई। के करूँ भाई, तन्ने घर ना बिठा दूँ और मैं जाके नौकरी लग जाऊँ, ल्याके महीना वाला दिन तेरा रुपये धर दूँ हाथ पे, यो जिम्मेवारी है मेरी। रुपये मन्ने ना चाहिए भाई। तो और किस लिए रामायण चल रही है, रुपये ना चाहिए तो? ठीक सै भाई, सो जा, तेरा जी करे जिद उठ लिए, और रोटी बना रखी तेरी भाभी ने। सुत्या ही था भाई साहब, कोई ना आया तेरे धोरे कि मन्ने जगा दे। सो जा, करके नींद खराब ही इनका, सो जा। भाभी, कॉलेज में जाऊँ मैं। कॉलेज में जाओ? हाँ। चल कोई बात नहीं, चली जा आज तो। अर मैं ना दिन में संदूक में दो तीन सूट काढ़ के और तेरे सूट सीम दूंगी, सूट पहर के जाया कर, सुथरी लगेगी। ना भाभी, मेरे पे ना पहरे जा सूट साट, तने बेरा तो है कदे पहरे कोनी मन्ने। पहरे तो कोनी प्रीति, पर आदत गेरनी पड़ेगी। देख, अपना गाम का तो काम है, और कोई देखे अच्छा ना लागे, और आण आले टाइम ने देखा है ना तो माड़ा सा डर लागे है। तो भाभी, इन कपड़ा में के कमी है? माँ भी तो पहरे है। तो माँ ने के प्रीति हम समझाण में कसर छोड़ा हाँ, पर ना मानती माँ। पर तू तो नू देख, तन्ने अगले घरां जाणा है। देख भाभी, सवेरे सवेरे दिमाग तो खराब करे मतना, मन्ने बेरा है के सही और के गलत है। यो तो तने बेरा कोनी के सही हर के गलत है, पर या शिक्षा ना माँ देती अच्छी लाग्या करे, पर माँ तो इस बात ने समझदी कोनी। पर मैं कहूँ हूँ तो तेरे अच्छे खातर ही कहती होंगी। ठीक सै तो मन्ने मत कह्या कर। हद होगी भाई, और किसने कहूँ? ये घर में बड़ी, कम तै कम थोड़ी बहुत तो प्रीति मान्या करे टाबर। तो भाभी नू तो बता दे, और किमे गलत थोड़ी कर रही हूँ मैं। गलत ना कर रही, पर ऊं भी हमने विश्वास है तू गलत करे भी कोनी। पर प्रीति, थोड़ा पहनावा ना अच्छा ना लगे। ये जींस की पैंट है, ये कुर्ती सी मर्द माणसा का अच्छी लाग्या करे, लुगाई के तो सूट सलवार आए हैं। तो ठीक सै, तू पहर लिया कर। तो मैं तो पहरूं। बस भाभी, मेरे गेल बहस मत करे, मैं जाऊं और। माँ समझण नै तैयार कोनी, बेटी तै के उम्मीद राखै, आखर नै जामेड़ी तो उसे की है, मेरी मानै भी कौन सै। आए, तन्नै के कही प्रीति तै? खुद तो तन्नै ओढ़ण पहरण का सहूर है नी, मैं क्यूकर हो रही है? अर उस छोरी नै तू पहरणा सिखावैगी? तो माँ, मन्नै के गलत कह दिया? थम तो मानदे कोनी, कम तै कम छोरी नै समझाऊं हूँ, उसकै तो दो बात बूत में बड़ लेण द्यो। तो म्हारे घर में तेरी चालेगी के? तेरे पै बूझ के पहरांगे के हम लत्ते भी? माँ, लत्ते की बात। प्रीति नै के के कहो थी पाछे तै? के बात भाभी, दिमाग डिग रहा तेरा? दिमाग डिगण की के बात होती है? मन्नै तो न्यू ए कही है, थोड़े से ढंग के लत्ते पहर लिया कर, माँ भी देखिए इस तरह पहर के जावै, अच्छी लागै है? तै बतावैगी वे कि ढंग के कौन पहरे कौन नहीं। पढ़े लिखे हैं ये, गंवार कोनी। और फिर थारे घर तै ल्यावै के तू? हैं? बात वा कोनी माँ, मैं घर तै ल्याऊं के ना ल्यांती, ठीक है। और गंवार की इसमें के बात होती? ओढ़णा पहरणा, इज्जत तै रहणा, संस्कार होवै हैं, ठीक है? तेरे इज्जत सै। गंवारपण ना होता यो। कहणे का मतलब तेरे इज्जत सै। तेरे इज्जत सै। हम तो पागल सारे। ना भाई, या घणी स्याणी आगी ना, इब या हमनै रहणा सहणा सिखावैगी, के हमनै पहरणा अर के नी। तेरे जो तू घर तै लत्ते ल्यावै ना, वे तो किसे ती देण जोगे भी ना होते, देती हाण भी शर्म आवै है। माँ ठीक सै, कोई बात कोनी, मेरे घर क्यां का जिसा भी होते हैं ना, उसे दे दे हैं, पर किसे ती है ना इतनी भी जली कटी नहीं कहनी चाहिए कि अगले का जमा पारो पार जा। हाँ तो तू भी घणी चौधरण ना बण्या कर, ठीक है? चौधरण ना माँ, कुछ गलत ना कह्या, ठीक सै। तेरा घणा दुख आवै ना तो बोल्या मत कर, अपणे काम तै काम रख्या कर। कोई बात कोनी, कहूँ तो है ना अक्षय, इस घर की भलाई खातर ही हूँ, पर थम हाँ, तन्नै भलाई कर राखी इस घर की, तू है बस याड़ै। रहण दे तू, इतना भला करण नै रहण दे, अपणा काम तै काम राख्या कर, ठीक है? तेरे पै किमे बणता हो तो कर लिया कर ना, यो भी मैं अपणे आप कर ल्यूंगी। माँ, काम नै कौन नाटै है? काम तो सारा ही करूँ हूँ मैं। थम तो सवेरे जाओ हो, काम करदी कोनी मैं पाछे तै। के काम है सा, बताइए। के काम कोनी घर में? के करे न्यारे? न्यारा सब नै बेड पे मिले है बण्या बणाया, ठीक सै। ल्याके दे दिए पलोथणी तन्नै बेड पे। अर फिर बहुआं नै काम करण खातर ल्याते होंगे, अक सोण खातर ल्याया करें? ठीक सै माँ, गलती होगी, पर मैं कोनी टोकूं आगे तै किसे नै। ना टोकेगी तो बढ़िया ही रहेगी, अर जै टोकेगी तो तेरी मानै कुण है? कोई बात कोनी, मैं कोनी कहूँ आगे तै किसे नै। कितनी सरी बन गई एकदम तै। तेरा जांदे बेरा नहीं, इसका पाँख लग जा माँ। या तो भाई सारा कुण बन सिखाण की कोशिश करे है, पर तेरी चालण कोन्या दूं, ठीक है? मन्नै ना चलाण पड़ रही इसके, चल ने। तेरे माथा पड़ी है। हद होगी, किसे नै अच्छी कहवै ना तो भी भुंडी लागै है। मैं क्यां नै टोकूंगी, कुआं में पड़ जाओ। देख कप्पर जा सै पीठ तै, खाया ही धक्के। एक बहू अर एक तू, किते चाल नी जाओ, तुमनै सारी हाण यो टोकण का काम रहे के? मैं आड़ै बैठा बैठा या ए बात देखण लाग रहा तेरी, जाणबूझ के कोनी बोल्या मैं। क्यों उस गोबर की बहू के पाछै लगी रहे तू? तू तो लाग गई थी रांड, अर गेल्या छोरा और ला दिया रे। बोल के के कर ले रे? पार बसावै किमे? जै तेरे नहीं किमे पार बसांदी, तो क्यों बीच में बड़्या करे अर क्यों मन्नै टोक्या करे? अरे जमाना बहुत बुरा है, बहू भले की कहवै थी। रहण दे, कै तो भले की बहू कहवै है अर कै तू कह है, सारे देश का ज्ञान थारे में बड़ गया। मैं तन्नै बताण लाग रह्या सूं, तेरे मोगरे की कसर रह रही है। जै तेरे दो मोगरे लाग जा नी, सीधी रहवै तू, इतनी बकवास ना करे मेरे गेल। एक बार मोगरा ठा के देख ले, फिर बेरा पट ज्यागा, के होगा अर के नी। तू जांदी रह आड़े तै, ना मेरे छो ठावै, खामखाई में डोगा बैठक में धरका रहा नी, बता दे तन्नै पढ़ा ना दो का पढ़ा। तो मैं तो जाणे लाग रही थी, मन्नै हजार बार कह रखी है, मन्नै मत बोल्या कर, मत बोल्या कर, मत बोल्या कर। तन्नै झूठ मोर कोई दिखे बोलण आला, इब तन्नै मेरे बोलण ते भी एलर्जी होण लागी। हाँ, हो है एलर्जी, मन्नै मत बोल्या कर बस। हाँ, होएगी। दूसरे दिन ब्यूटी पार्लर में जाई रहे से, मैं ठहरा देसी आदमी, तन्नै ये बात अच्छा क्या ना लगूंगा, तन्नै तो 16 साल का चाहिए रांडे। रहण दे तू देसी, ओड पगड़ बांधी बैठा है, आप तो बटेऊ बण्या बैठा रहे, अर मेरे नाण खाण पर सब क्यां पर रोक टोक ला रखी है। रोक टोक ला रखी से? दिखाइए, के ले आई से? खाली ए गई थी, के मुरमुंडे ले आई है खरीद के, और पिज्जे बर्गर खाण गई होगी तू, चठोरी। मैं चाहे किम्मे खाऊं, तन्नै मतलब के इस बात तै? चल, मन्नै कोई मतलब नहीं है, लेकिन घर क्यां तंग करण की कोई जरूरत नहीं है। तो फिर घर क्यां नै भी समझा दे, मेरे काम के बीच में नहीं बोल जाएंगे। बरो तेरा भला हो जाए, बोलने में तो सद्दाम हुसैन की छोरी से। मैं चाहे किसे की छोरी हूँ, जब एक बार समझा दी ना, तब मन्नै मत कहा करो, मत टोक्या करो, क्यां बात में भी मैं थारी ना मानूं। मेरी बात सुन ले, मान चाहे ना मान, फिर इस घर में शांति बनाए रखा है। ठीक है, खामखा इस बहू के पाछे ना लाग्या कर, बिना माँ बापां की है बेचारी। शांति तो स्याणा आप पे है, जब तुम ना बोलोगे तो मैं के कहूंगी तुमने? तू मेरे आगे जबान ना लड़ा कर, तन्ने मैं समझा के आर लिया सूं, भागवान मैं हाथ जोड़ूं सूं। खामखा ही कुआं मेरा हाथ उठ जाएगा, अर जिस दिन उठ गया, नू देख लिए खोर में पड़ी पड़ी टसकेगी। यो हाथ उठते ने ना 15 साल हो गए। चल। सासू की लेणी पड़ेगी जड़ी बूटी, न्यू के काम चल रहा है। क्या हो गया? कुछ ना। कुछ ना? फिर रो क्यों है? हैं? मेरे कर्मां ने रोऊं। पहले दिमाग खराब हो रहा है, जो कोई बात है ना सही तरीका से बता दे। के बता दूं? प्रीति दी नू कही थी, अक दो चार सूट सीम दूंगी, कॉलेज में थोड़े ढंग के लत्ते पहर के भी जाया कर। वाए बात उसने माँ आगे पो दी। माँ अर अक्षय दोनों गल में घल गए मेरे। मन्ने के गलत कह दिया? फिर तन्ने कहनी जरूरी थी के? तन्नू बेरा है, अपने घर में कोई मानदा ही कोनी। एक बाबू ए है जो सही ने सही कह दे है। मानू, मेरी कोई ना सुनता। पर एक बात बता, मैं भी तो इस घर की सदस्य हूँ। आखर ने वा बेटी है इस घर की, काल ने कोई ऊक चूक होगी ने, सारे घर के किते मुंह दिखाण जोगे ना रवांगे। या बात तो मन्ने भी दिखे है। फिर कोई बात ना, माँ ने मारे तो ना होंगे तेरे, बोले तो बोले होंगे। मारण ते भी भुंडा काम होवे। वो कह्या करे, एक टाइम थप्पड़ मार दे ना, तो वो दर्द भूल्या जा, पर बातां का ना भूले जा। तेरी माँ धिक्के देवे तन्ने, तू तो अनपढ़ गवार से, तन्ने के बेरा फैशन के चीज होवे। मेरे घर के का जिसा ब्योंत है ना, उसे मेरे घर के दे दे हैं, ठीक से। न्यू सोच लिया कर, माँ की आदत है, कही जागी, एक कान तो सुन ले, दूसरा तो काढ दे। माँ इकल्ली कहंदी हो ना, तो सुन लियो और काढ दियो। पर तू नू बता, अक्षय भी गल में घल जे, प्रीति भी मने कुछ ना समझदी, तो के बात, मैं फालतू हूँ के इस घर में? तो ना कह्या कर उनने, कोई दिन में उसका ब्याह कर देंगे, उसने बेरा पट जाएगा। मैं क्यां ना कहूंगी, मैं तो कह दिया आज माँ ते, मैं ना टोकूं आगे ते किसे ने। ना टोकेगी तो बढ़िया रहेगी, कम सुनना पड़ेगा। तुम छोड़ो सारी बातां, पहला मने नू बताओ, थारा क्यां ते दिमाग खराब हो रहा है? तन्ने बेरा तो सही, रवि के पीसे ले रखे हैं और कई बार फोन कर लिए थे उसने, फोन ना ठाण पाया, आज गली में ही मिल गया। और एक दो ने और ले रहा था, बात हाथापाई ती आ गई थी। मैं कहना तो ना चाहूँ थी, पर के करूँ, कहना पड़ेगा। इस घर का सारा ठेका थमने ले रखा है के? बड़ा हूँ, जिम्मेवारी तो लेनी पड़ेगी। स्याणा, जिम्मेवारी लेनी पड़ेगी, पर टाबर ही वो भी ना रह रहा, बराबर का हो रहा है। थोड़ा बहुत तो उसने भी सोचना चाहिए कि उसके ऊपर क्यां की दाब कोनी। नहीं कह सकता मैं उसने, पढ़ा है बेटा, कि मैं कहूँ हूँ तो नू कहेगा मैं तो पढ़ूँ हूँ, रात ने 2 बजे ती पढ़ूँ हूँ। आधा देश पढ़े, पढ़ाई के गेल गेल है ना, खुद की अर घर की जिम्मेवारी ठाणा लोग समझे, पर इसने सब किमे आगा आगा करया कराया मिले है, अगला क्यों गोलेगा? मन में हो ना, अगर जिम्मेवारी लेनी है, जिबे तो लेगा कोई, अगला मन में ही कोनी बे तो। ना वो छोरी के, तो नू कहा करूँ, अपना घर बसाना ना, थोड़ी कम बोल्या कर, जो कर चल है ना, चलण दे। मैं तो बोलदी कोनी, और मैं तो आज कती। हाँ भाई, दुकान ठीक ठाक चल रही है? दुकान तो ठीक है जी, फिर काम उधार ज्यादा फंस जाएगा, उधार आंदे नहीं। क्या इसे उधार वाले कौन से हो गए भाई? सैं दो चार जने इसे हैं। फिर मन्ने मिलवाओ यार, तुम। एक तो अपना गाम का ऐसी हो, ना फोन ठांदा, ना फिटदा कुआं। एक दो और भी हैं। एक तो तो भाई मन्ने मिलवाओ तुम, यो तो नहीं हो? हाँ, यो ही है। मैं रुका फिर। रसी हुआ? रुका। पूरा ना तू। राम राम भाई साहब। राम राम तो तेरी ठीक से। फोन कैसे कोन ठांदा? भाई, वो फोन मेरा खराब हो रहा है। खराब हो रहा है? हाँ। घंटी जान लग रही है। आज ठीक करवा के ले आऊँ भाई। दुकान का हिसाब करे, कै दिन हो लिए तन्ने? भाई, थोड़ा हाथ सा तंग है, करूँगा, थोड़ा ही करूँगा। फोन फान तो ठा लिया कर। फोन भी ठाना, 6 महीने हो लिए। भाई, लग गया थोड़ा। भाई, सेठ आ रहा महाराज, हिसाब करना मामे ने, बात कर ले तू इसका गला। भाई, सामान मन्ने तेरे पे ले रखा है, इस पर नहीं। ठीक है, दुकान मेरी, सामान मेरा, ये कौन वर्कर है ये? भाई, तेरा हिसाब हो जाएगा भाई, आ जाए तेरे पीसे। ये पीसे ना दे जा जितनी जल्दी होवे। भाई साहब, तू ना छोड़, मेरा क्या खाता रखे है, सिर्फ तेरे बाबू की उसते। कोई बात नहीं भाई। नहीं करा भी इसका छोड़। ठीक है भाई। थोड़ा करिए साहब ही भाई। देख लिए फिर। कितनी देर होगी, आया ना है, बेरा नी कित गया। क्या हाल है? हाल तो ठीक है, कितनी देर होगी मन्ने वेट करती ने। यार, किसी बात करण लाग रही प्रीति, तन्ने न्यू बेरा है, वो गाड़ी में पंचर हो गया था, गाड़ी उड़े खड़ी कर आया मैं। टाइम तो देख ले, 2 घंटे हो गए। तो मन्ने तेरे ते बता तो दी थी, झूठ बोल लेगी के? सही है। न्यू मुंह ना लटकाया करे। तू हर बार लेट कर दे है। ठीक है, सॉरी, गलती होगी यार। तू है ना, हैप्पी रहा कर, जब ये मन्ने अच्छी लागे है। बेरा ना तन्ने इस बात का? हाँ, हैप्पी रखण खातर तू है तो। हाँ, वो पीसे आला काम कही थी, कर लिया? रुपये वाला, लेकिन सारे तो ना बने। कोई बात कोनी, जितने भी हैं, चल जाए काम। न्यू यार, इब अगर इसका काम करवा लेवां ना गाड़ी का, तो फिर आपां घूमण चालांगे, तेरे तै बर राखी है, है ना? वैसे कित का प्लान बनाया है? शिमला की कही थी। और शिमला नहीं, और कित जाना? तेरे भी है ना, रोज मन बदल ज्या है, समझ में? ना स्नोफॉल ज्यादा होती हो, उड़े चलांगे। तू अपना आप पे बता दे तो कित चालेगी, ओड़े लेके चाल पड़ूंगा। ठीक है, मैं डिसाइड कर लूंगी, कंफर्म करके फिर बता दूंगी। हाँ, वो तेरी फ्रेंड कोनी आई आज? ना, वा ना आई, तो 2 ही घंटे हो गए मन्ने खड़ी ने, वा बोली मैं तो जाऊँ हूँ। ठीक सै, मखा वा ए बात। फिर कोई किसी ने किमे कही तो कोनी ना? ना, किसी ने किमे ना कही। ठीक सै, तो चल, चलो। मेरी चॉकलेट? चॉकलेट गाड़ी में थी यार, उस बैग में घाल राखी थी। और चिप्स लाया था? और? कितने? दो पैकेट है। दो पैकेट? तू तो मन्ने कती बालक समझा है। जब तेरे न्यू कही थी कम से कम पाँच सात तो लेके आइए। तन्ने न्यू ना पूछी कौन से रुपये वाले हैं, 70 रुपये वाला हो। फिर भी पाँच तो लिया कर। हाँ, ठीक है, लिया। जब भुला ही जाया कर बस तू मन्ने। कित जा है? दुकान पे जाऊँ मम्मी। के करण? मैक्रोनी लेण। क्यां तै? रोटी कोनी खाई? सब्जी देखी के भुंडी बना राखी वा, खाण जोगी है वा? कौन खाया करे उसने, कुत्ते भी ना खावे। इसा के बना धरया? दाल बना राखी कती पाणी बरगी, ना इसमें नमक ना ही मिर्च। इसे इतनी बार समझाया कि दाल मत बनाया कर, फिर क्यों बनाओ हो या? ममता, ममता। ईब ना सुणे इसने। तन्ने ओढ़ण पहरण का तो सहूर है ही ना, रोटी भी ना आती के बनाणी? माँ, के हो गया? रोटी बना रखी है। दाल किसी बना रखी है? दाल चण्या की बना रखी है। उसमें नमक है? हाँ। मिर्च है उसमें? सारा सौदा है। किम्मे ना बना रखा उसमें, पाणी बरगा टेस्ट आओ है। अरे के सांग कर रहे हो तुम? क्यों बहू के पाछे लाग रहे हो? के बीमारी सै तेरे? मेरे तो कुछ बीमारी कोनी, या बहू इसी कित तै ल्याया, अक जिसने क्याहें का भी सहूर कोनी। तन्ने सै सहूर है, 1 घंटा है तो बहू के पाछे पड़ रही। तन्ने तो सारी हाण इसे की मेर आवेगी, चाहे गलत भी करेगी ना, तो भी या ठीक लागेगी, अर मैं चाहे सही कर लूं, फिर भी तन्ने गलत लागूंगी। मेरे स्यामी ना हाथां ने घाट मार माड़ा सा, रोटी मन्ने भी खाई थी, मन्ने कोई कमी कोन लगी। बाबू, माँ ने क्यों धमकाण लाग रहा तू? तू इसने धमका ने। इसने क्यां ने कहेगा बेटी? सबने इसकी मेर आवे है। रोळा भाई से तो पूछ ले, या महाभारत करी है ढूंढ में। के हो गया माँ? भाई, एक तो या बन्नो इसी आगी, अक सारे कामां में तो टुका टुकाई करे है, अर ऊपर तै इन्ने रोटी पाणी बनाण का सहूर नी। दाल इसी बना के धर रखी है, उसमें बस पाणी ही पाणी है, दाल तो किते है ही नी। अरे फिर तेरे के कुणियां में तै कट रहे हैं, जैसे जीभ चटर चटर करे है तो बना के खा ले। तो फिर या क्यां खातर आ रही है? के करेगी फिर या? अच्छा। माँ काम करेगी तो। आए बेटी, सारे काम या ही करेगी, तन्ने भी आगे जाणा सै, तू भी सीख ले किमे। तन्ने अकल कोनी के? कोनी बनाणा तन्ने? बनाना, मन्ने तो सही बना रखी, बाबू ने भी तो रोटी खाई है। बस जबान चाले है, हाथ कोन चाले काम में, जबान चलवा लो कितनी है। प्रीति, जबान तो तेरी भी एक गाड़ी लंबी हो रही है, तेरी थोड़ी चाल रही है। देख ले माँ। तो इसकी जुबान रोकेगी तू? फालतू ना बोले, अर जुकर कहवा ना, ढंग तै बना लिया कर, खर्चा लागे है, रोज सामान आवे है। वो क्यां ने दिखे इसने? इसके घर के गेर के जा आड़े बोरी। इसका बर्दाश्त कोनी मैं इस घर में रहूं, इसका बस चाले तो मिनट में ब्याह दे या। ईब के खाणा है, जो खाणा बना। किम्मे ना खाणा, हम तो बाहर तै मंगा लेंगे अपने। हाँ, रोळा तो सारा आड़े है नी, लपर लपर जीभ चाले इनकी, पिज्जे बर्गर खावे हैं, इनने घर की रोटी अच्छी कड़े लागे थी। कोन्या लागती हमने तो, बनवा दिया कर माड़ी सहूर की चीज बहू पे। अरे छोरी, तू तो बिगड़ी रही सै, छोरी ने भी क्यों बिगाड़े सै? अगला घर जाणा, के मुंह दिखाऊंगा मैं? हाँ, मन्ने बेरा है, मैं किसी बिगड़ रही हूँ, ठीक है? बाबू, लाग रहा तेरा तो। ये सारा गाम देख ला, क्यों रोळा करे? रोज रोज क्यों तमाशे दिखाओ था? बेटा, देखेगा तमाशा तो, या दिखा रही है। माँ, पिज्जा ऑर्डर कर दे मेरे खातर। तू कर ले, काम कर ले अपना भीतर जाके ना। करण दे ना जो किमे ऑर्डर। के तो पास्ता ऑर्डर कर दे कि पिज्जा ऑर्डर कर दे। कर दूंगी मैं ऑर्डर। डग लेण दे भाई ने, ना सांस इसे मारेगा, पेट में दर्द हो जाएगा। न्यू करे, ये ढूंढ की कड़ी तार के यूं और बकवाए दे। मेरा बस चलेगा ना तो वो भी कर दूंगी। हाँ, करे देगी। आऊं बेटी। देख ले बेटा। ममता ये। हाँ बाबू। ये के करे बेटी? बाबू, चाकी चलाऊंगी, चून पीसना था। ए बेटी, चून चान ना तो रहने दे, इसके पाट घिसे पड़े हैं, तो रुआनी पड़ेगी चाकी। तो बाबू, चून ना रह रहा सांझ का। ये कोई ना, चाकी पे पिसवा ल्याऊंगा मैं शाम ने, चश्मे उन्हें बेच दूंगा। चलो कोई ना, पीसना तो करे रखा है। कोई ना बेटी, चला जाएगा। और बेटी, मैं तेरे ते एक बात समझाऊं था। हाँ बाबू, बताओ। यार, तेरी सासू इसी है, मुंह फट सी, तेरी इसकी बात का घणा बुरा सा ना मान्या कर। बाबू, कै साल हो गए, मन्ने तो एक किस्म की आदत पड़ रही है। अर के बुरा मानना है, कोई बात कोनी। पीछे माँ बाप कोन थे, सोचा था आड़े माँ बाप मिल जाएंगे। अर बाबू, माँ बाप ही है, दो कहवे भी है, तो के मेरे बुरे खातर कहवे है? ये कोई ना, इसी रांड तो भोग के जागी, मैं तो बोलूँ ना। ना बाबू, इसी कोई बात कोन्या। अर देख, दिल की बुरी तो मेरी माँ भी कोन्या, बस नू है, कई बार छो में आएड़ी किमे कह दे है, पर कोई बात कोन्या बाबू, मैं ना घोळूं। ए बेटी, तू ऐसे भले घर की सै, ज्यां तै इज्जत थाम रही है घर की। जे इसे बरगी होंदी ना कोई, इब तक का तो म्हारा ढूंढ कद का उजड़ लेंदा। अर बेटी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू सूं, इनके गेला माथा ना मारया कर। बाबू, थामे क्या तो हाथ जोड़ो हो, ये हाथ तो सिर पे धरे जाइयो थाम, उसे में हम 100 सेर के हाँ, ठीक है? अर तम चिंता ना करो, जिस तरह यो घर इब लग बस्या रहा है बाबू, यो आगे भी इस तरह सुथरी ढाल बस कर रहा है। ए, जब तो मैं खुश रह जाऊं सूं, नी इसने तेरी सासू ने देख किसे किसे लत्ते पा रहा बुढ़ापे में, जब मैं नाश कर रखा है, लोग मेरे काना में इसी इसी बात क्यों सुनी भी कोन जांदी। बाबू, के कर सका हाँ, इन बातां बदली कवा हाँ, तो दोनों माँ बेटी गल में गले हैं। इस खातर बाबू, मन्ने तो कहना ही छोड़ दिया। मन्ने कह दे हैं, तू तो अनपढ़ गवार सै, तन्ने ओढ़ण पहरण का ना बेरा। कोई बात कोन्या बाबू, इब के कहूँ? इन्हें के बेरा संस्कारां की चीज हो है। ठीक है, गेला छोरी भी बिगाड़ दी। बाबू, छोरी भी ना सुनती, छोरी का भी नू कोन्या भाई, भाभी भाई है, थोड़ी मोटी कवे है तो भाई सुनाई कर ल्यूं। ए बेटी, एक काम तो कर दूं, ये छोरी ना आगे ब्याहनी भी सै मन्ने, इसने किमे लखण सिखा दे, नहीं अगले भी गाल देंगे। बाबू, मैं तो सारा ही लखण सिखा दूं, इतना कह दूं हूं ना, वे एक की चार बना के माँ आगे पोवे, मैं के करूं? ए कोई ना बेटी, तन्ने कहा करें, एक मैं 100 न लबाड़े, इसकी तो आदत खराब हो रही सै, कितना ही समझा लूं मैं इसने, इसका अक्कल ना पड़नी। कोई बात ना बाबू, ले, देखांगे, मानने की तो समझाऊंगी, हैं? ठीक सै बेटी, जा कर ले काम। मैं इतना चाकी खोल दूं, मिस्त्री आवे, डके क्या ने। ले रे भाई, पछली साल रुआई थी, 6 महीने चल लिया तो। हेलो। हेलो। हाँ, मन्ने कुछ बात करनी थी। बात करनी थी? कॉलेज में भी आ ली, बताई भी नहीं तन्ने। घर ना हूँ। आज नू कुकर फिर? घर तक फोन मिला तन्ने? हाँ, घर तक फोन मिलाया। के बात होगी सी? मैं प्रेग्नेंट हूँ, और तू सही कह था। इसी बावली बात करने लग रही है प्रीति। मैं सच कहने लग रही हूँ, मैं झूठ ना बोलती। देख, इसी से मजाक नहीं करया करे। यार, एक बात बता, मैं इसे मजाक क्यों करूंगी? अच्छा, सीरियस कहने लग रही है? हाँ, अरे भी एक काम कर ले, मैं भी घरा बात करूं और तू भी कर ले, हाँ, ब्याह कर लेंगे। अरे पागल है के तू? इबे पहला मन्ने तो सोची भी ना है ब्याह की। एक काम कर तू, दवाई लेकर ना इस बालक ने गिरवा दे यार। के बोलण लाग रहा है तू? तने होश भी है? सही कहण लाग रहा हूँ यार, इबे तो कुछ इसी है भी कोनी बात है। मेरी बात सुन, किसे ने किमे बेरा ना लागे, आप घर ने कर लेंगे बात, अर अपना जगह हो ब्याह। ना, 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 म्हारे घर के ना मानना यार। तो फिर जब तो तू हाँ भरे था कि मेरे घर के मान जाएंगे, इब क्यों ना माने तेरे घर के? तो यार एक दिन नू बताऊंगा तो दिक्कत हो जाएगी। तो तने 6 महीने हो कहते हैं कि मैं बात करूंगा, बात करूंगा, इब तई बात ना करी तने। तो मौका हो जब तो करूँ बात। तो मौका है यो। देख, दिमाग तो खराब करे ना, ठीक सै। और ये जब आपा दोनों राजी थे ना, जब हुआ है यो सारा सिस्टम। मतलब सारा दोष मेरा है कि इसमें? मन्ने कोनी बेरा इस बात का, ठीक सै। और मैं ही ब्याह के बारे में सोच भी नहीं सकता, और ना मेरा मन। राहुल, मेरी जिंदगी खराब हो जाएगी नू। फोन काट दे। फोन काट दिया। नंबर ब्लॉक, दूसरा मिलाओ। यो भी ब्लॉक। प्रीति, प्रीति। हाँ माँ। अड़ै घाम में क्यां तै खड़ी है? के बात होगी? किमे ना। किमे तो बात हो रही बेटी, इतनी उदास लागण लाग रही। ममता नै किमे कही है के? बता मेरे ती, उसनै ही बताऊं मैं जाकै। माँ, भाभी नै किमे ना कही। फिर के बात होगी? माँ। बोल। मैं। के मैं? मैं प्रेग्नेंट हूँ। तन्नै शर्म नहीं आई? जो मन्नै छूट दे रखी थी, उसका इतना नाजायज फायदा उठा लिया तन्नै। मन्नै छूट बस कपड़े की, ओढ़ण पहरण की, खाण पीण की दे रखी थी, ना कि ये काम करण की। माँ, इब राहुल मेरे तै बात भी ना करता, उसने मेरा नंबर भी ब्लॉक कर दिया। अर नू बोला, मैं ब्याह ना करूं तेरे गेल्या। तू नंबर दे, मैं मिलाऊंगी इस तरह फोन। माँ, उसने मेरे तै ब्लॉक कर दिया, थारे तै के बात करेगा वो? बार बार बेइज्जती कराण में कोई फायदा कोनी। फिर इब? इब आप बताओ, मन्नै के करणा चाहिए माँ? मैं के बताऊं? तेरे बाबू नै बेरा पट गया ना, मन्नै और मारेगा गेला। बस रो मत, देखांगे के करणा है, के करूं, किसनै बताऊं? तन्नै आच्छी उलझन में डाल दी मैं, प्रीति, किमे तो सोच लेती यो काम करण तै पहला। माँ, इब मन्नै कोई रास्ता ना दिखता। इब जो तू कहोगी, उस तरह ही होगा। मैं के कहूँ, मेरे खुद समझ में ना आ रही। चलो, तू टेंशन ना ले, सोचांगे के करणा। किसे ती बताणी नहीं है या बात इबे, ठीक सै? ठीक है के? हाँ माँ। के है? क्यों मन्नै लेके आई उरै? क्यों लेके आई हूँ? ममता, छोरी नै न्यू क्यां तै खींच के ल्याई, के बात होगी? माँ, मन्नै किमे बात करनी थी इसतै। के बात करनी है? माँ, म्हारी नणद भाभियां की बात थी तो। रहण दे, देख रखी तू किसी नणद की बूझै है। जो बतलाणा मेरे आगे बतला। माँ, कुछ कोन्या, बस या है ना, वो किमे सामान गेर आई थी अड़ंगा में, मैं उस खातर पूछूं थी। तो तू मेरे तै बात कर, के गेर कै आई अड़ंगे में? माँ, सारी बात पूछण की ना होया करै, हम कर लेंगे बात नणद भाभी। तो तू मेरे आगे कर ले, के बात करनी है? मैं इसकी माँ हूँ, मन्नै भी तो बेरा होणा चाहिए ना, के बात है के नहीं। बता दे। के बता दे? मन्नै सारी बातां का बेरा है। अर इब तन्नै भी बेरा पट गया, तो तू तो होगी होगी राजी। जा पीट आ ढंडोरा सारे गाम में। माँ, किसी बात करण लाग रही है, इस घर की इज्जत सै या, अर अपणे घर की इज्जत कौन उछाल्या करै? उल्टी बात करण लाग रही। तू उछालेगी, तन्नै तो मुश्किल मौका मिल्या है। माँ, मैं इस घर की बहू हूँ, इस घर का सदस्य हूँ, ठीक सै? अर मेरी बात सुणो, इब नू सोचो कि करणा के है। जो करणा है ना, मैं अपणे आप कर लूंगी। तू रहण दे दादी पाकण नै, चले। के कर लोगे? के कर लोगे? डॉक्टर धोरै ले जांगी और के करूंगी? अबॉर्शन करवा दोगे? हाँ। बहुत बढ़िया काम है। तो राह भी के है? क्यों? कसूर तो इनका दोनों माँ का, इस नन्ही जान नै क्यों मारो? अर कुछ ना कुछ कसूर माँ तेरा भी है, जो इतनी खुली छूट दे राखी थी कि तेरे बालक इस हद तक गुजर गए। तो इस तरह मन्नै तो थम इतने भाषण दे दिया करते, कदे अपनी औलाद पे पाबंदी गेरी होती। मेरी बात सुणो, ना तो इस बालक की मरवाण की जरूरत, ठीक है, अर ना कुछ और। मेरी मानो तो एक काम करो, म्हारै मेरी बुआ का छोरा है, अर बुआ हो रही है घणी बूढ़ी, और सांस तड़कै काढै, कोए भी पैर पसार सकै है। अर उनका फोन आया था, बोला, कोई निगाह में कोई टाबर हो तो बता दे, छोरे का घर बस ज्यागा। अर बुआ नू चाहवै है कि मेरे जीमते जी मैं बहू का मुंह माथा देख लूं। तो माँ, 10-15 दिन ए टल रहे हैं, किमे घणी सी बड़ी बात कोनी, अर किसे नै ना बेरा पटैगा। बारणा का तो छोरी भी उठ जेगी, यो पाप भी दब जेगा, अर अगले का घर भी बस जेगा। अबॉर्शन करवाणा नै इस वक्त पे छोटी बात ना है। जे किसे नै भनक भी लागी ना, सारे घर के पां पिटांगे जेल में। बाकी थारी मर्जी है। ममता, मन्नै माफ कर दे। मैं तेरे बारे में कितना गलत सोच्या करती, तेरे ती के के ना सुणाई मन्नै। सारी आच्छी भूंडी बोली हूँ, थारे पीहर आळां ती मन्नै कह दी। अर तू म्हारे बारे में इतना सोचै है। के बात होगी, तू मेरी माँ थी, तन्नै कह दिया। मेरे तो वे बोल भी है ना, घी बरगे लाग्या करते, कोई बड़ी बात कोन्या। अर माँ अपणे बाळकां नै कह्या कर, पर माँ उन बातां का टेम कोनी, मेरी मानै ना तो खैर बाबू तो मानै ना गा, मन्नै बात करनी पड़ेगी थारे बेटा तै अर बाबू तै, ठीक? अर अगल्यां तै बात करके ना आपां नै प्रीति नै गोद में घाल देंगे। भाभी, मन्नै माफ कर दिए, मन्नै भी तेरे तै बहुत घणा भला बुरा कह्या है। पर तन्नै प्रीति, मेरी खातर इतनी देख, सोची। ये कोई बात ना होती कि मन्नै तेरे ती बुरा भला कह्या ना कह्या, वे बहुत बाद की बात है। पर है ना, मानूं कि इस यो ए बखत होवै है, या तो इसमें बाळक पार उतर ज्या या फिर बिगड़ ज्या, लेकिन तन्नै ना या बहुत बड़ी गलती करी। इब नू सोच, अगर निगाह में यो टाबर ना होता, तो या नन्ही जान मरवाणी पड़ती। पाप लग गए, उसका के बिगड़्या, हैं? आदमी कोई किसे का ना होता, यो थोड़ी देर का होवै है सब किमे, ठीक? अर जिस ठोकर लागी, आगी समझ में, दे दिया अगले नै साथ तेरा। यो सब मेरे कारण होया ममता, जब मैं इसनै इतनी छूट ना देती ना, तो कुछ ना होता। मन्नै छूट दी थी इसती ओढ़ण पहरण की। बस इतना राखो कि मेरे बाबू नै अर इसके भाई नै, इन्नै ना बेरा पटे। जे इनमें तै कोए सा नै बेरा पट गया ना माँ, ये इन्नै जीता मार दे। ठीक सै? कितनी सोचै है तू इस परिवार के बारे में। माँ, परिवार मेरा तो सोचूं भी मैं ही। ठीक सै, कोई बात कोनी, जो हो गया उसनै भूल जो। 2-3 दिन में आपां करके जुगाड़ सा अर प्रीति नै बाहर आके ठा द्यां। ठीक सै? ठीक है। ठीक सै माँ।